ఓం శ్రీ గణేశాయనమ విఘ్నాలను తొలగించే శ్రీ వినాయక అష్టోత్తర శతనామ స్తోత్రం ఈ స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల మీరు ఏ కార్యం తలపెట్టినా ఆటంకాలు లేకుండా విజయవంతం కాగలదు ఈ స్తోత్రం వల్ల జ్ఞానం ఆరోగ్యం ఐశ్వర్యం ప్రాప్తిస్తాయి కష్టాలు అనేవి దరిచేరవు శ్రీ వినాయక అష్టోత్తర శతనామ స్తోత్రాన్ని విన్నా చదివినా కోటి జన్మల పుణ్యఫలం ఈ స్తోత్రనిక్తి భక్తి శ్రద్ధలతో నిత్యం పఠించిన వారికి వినాయకుని అనుగ్రహం అతిశీఘ్రంగా కలుగుతుంది శ్రీ వినాయక అష్టోత్తర శతనామా స్తోత్రం వినాయకో విఘ్నరాజో గౌరీ పుత్రో గణేశరః స్కందాగ్రజో వ్యయ పుతో దక్షోధ్యక్షో ద్వिजप्रियః अग्निगर्वचिदिन्द्रश्रीप्रधो वाणीप्रदायकः सर्वसिद्धिप्रदः सर्वतनयः सर्वरीप्रियः सर्वात्मः सृष्टिकर्ता देवानी कार्चितः शिवः सिद्धिबुद्धिप्रदः शान्तो ब्रह्मचारी गजाननः द्वै मातुरो मुनिस्तुत्यो भक्तविघ्नविनाशिनः एकदन्तश्चतुर्बाहुश्चतुरः शक्तिसंयुतः लम्बोदरः शूर्पकर्णो हरिर्ब्रह्मविदुत्तमः काव्यो ग्रहपतिः कामी सोमसूर्याग्निलोचनः कुशदरश्चण्डो गुणातीतो निरञ्जनः अकल्मषः स्वयं सिद्धः सिद्धाचितपदाम्बुजः बीजापूराफलासक्तो वरदः शाश्वतः कृती द्विजप्रियो वीतभयो गदीचक्रिक्षुचापदृत् श्रीतोजवुत्पलकरः श्रीपतिस्तुतिहर्षितः कुलात्रिभेत्ता जटिलश्चन्द्रचूडोमरेश्वरः नागयज्ञोपवीति च कलिकल्मशनाशनः स्थूलकण्ठः स्वयं कर्ता परः ूलतुण्डोऽग्रणिर्धीरो वागीशः सिद्धिदायकः दूर्वा बिल्वप्रियः कान्तः पापहरीसमाहितः अश्रितश्रीकरः सौम्यो भक्तवाञ्छितदायकः शान्तोच्युताच्यः कैवल्यो सच्चिदानन्दविग्रहः दयायुतो दान्तो ब्रह्मद्वेषविवर्जितः प्रमत्तदैत्यभयदो व्यक्तमूर्तिर्मूर्तिमान् शैलेन्द्रतनुजोत्सङ्गोत्सुकमानसः स्वलावण्यसुदासार जितमन्मतविग्रहः समस्तजगधाधारो मायीमूषकवाहनः रमार्चितो विदिश्चैव श्रीकण्ठो विबुधेश्वरः चिन्तामणिद्वीपपतिः परमात्मा गजाननः हृष्टस्तुष्टः प्रसन्नात्मा सर्वसिद्धिप्रदायकः अष्टोत्तरशतेनैवं नाम्नां विघ्नेश्वरं विभुं यः पूजये धनेनैव भक्त्या सिद्धिविनायकम् दुर्वादलै बिल्बपत्रै पुष्यैर्वा ప్రముచ్యతే భవిష్యోత్తరణే స్తోత్రం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి